कइसे बे बुतरू, आज स्कूल गे रहे का बे? हाँ, गे रहे बे, तें त नइ आ रहे आज। त का का पढ़ाइस बे स्कूल म? ए, दुहू टूरा आ गे रे मठा। कइसे बे काका, होगे, का का गोठियावत ह तुमन? कछु नहीं बे, स्कूल गे रहे धन नहीं कहिके पूछत रहे, अउ का का पढ़ाय करके पूछत रहे तुमन ला। ना रे बुतरू। हाँ बे। आज तो तोर आइटम आय रिहिस हे बे, ओ लिपस्टिक लगाय रिहिस हे। सारा तोला का पूछत हँव, ओला बता ना तैं। ले, सॉरी दोस्त, सॉरी। का का पढ़ाइस तुमन ला स्कूल म आज, बतावा? 3 दहम 40 अउ का का कहिस बे, नइ जानँव, महूँ भुला गे हँव। नहीं रे, टूरा झूठ बोलत हे, 4 एकम 5 करके पढ़ात रिहिस हे। महूँ ल बतावा ना तबे का का पढ़ाइस तेला। हाँ, वो याद करके आय बर कहे हे बे, पढ़ाय ते मन ला कल कुन। हाँ, ले ना, कल कुन जाबो, नइ लागे ना, याद करबो, तहू मन याद कर ले रहिहा। हम तो जानत हन भाई, नइ लागे बताय बर। महूँ त जानत हँव सारा। ले चला घर जाबो, चला। आज बने पढ़ना हे ददा, नहीं त कल कुन परही। त कल कुन कहे रहे तेला याद करके आय हा गुड्डू हो। अउ तें ह टूरा, कइसे रे? कल कुन स्कूल कइसे नइ आय रहे बे तें ह? सर, मोर माथा पिरात रिहिस हे एकदम, त नइ आय। हाँ, हाँ, तोर माथा पिरात जानत हँव भइगे। त ए मन तो बताइस होही तोला रे, का का पढ़े दे रहे तेला? हाँ, बताइस हे सर, याद करके आय रहे महूँ। बहिनी गुर्री गुर्री झन देख ना सर, डर लागथे। अउ बहिनी के दांत ला खेस ले कर दे हे। चल बा, चुपचाप बता एती। चल रे मठा, तें पहिली बता रे। हाँ, ले ना, पूछ ना सर। त देखत हँव भारी याद करके आय हे कहूँ, चल ना कहत हे। कइसे नइ आय हे भारी? चल ए बता, 6 एकम। 6 एकम 5 होही अउ का? कोन गुरुजी पढ़ा, मतलब कोन ह तोला अइसने बताय हे रे? 6 एकम कइसे 5 होही बे? 6 म 1 कम करबे, 5 नइ होही गुरुजी? इहाँ गधा हरे का रे? चल बेटा, तें एक ठा मुहावरा पूरा कर रे। कोन ला, मोला कहेस का सर? हव, तुहिच ला कहत हँव सारा बुतरू। ले ना, पूछ ना त सर। चल, ये मुहावरा ल पूरा कर। आसमान से गिरे। अउ का, गोड़ ह टूट गे। कइसे गोड़ टूट गे कहिथस रे? तें कहत हस मुहावरा ल पूरा कर कहिके, आसमान से गिरिस त गोड़ ह टूट गे कहत हँव जी। अरे साले हो, आसमान से गिरे खजूर में अटके हरे ओहा, गोड़ ह टूट गे नहीं। चल तें बता रे। पूछ न त। अगर सीधी उंगली से घी नहीं निकले तो क्या करना चाहिए? त सर, चम्मच ले लेना चाहिए। हत रे साले हो। त सर, मैं तो बने तो कहत हँव, सीधा उंगली ले घी नहीं निकली, चम्मच म हेर लेबो सीधा, अउ का? आन दिन ले तुमन ढंग से पढ़ के नइ आहा ना, तब बतात हँव तुमन ला। हम तो सही बताय हन, अउ का?